চাওক এয়া কি সুন্দৰ পৰিৱেশ, এয়া চাৰিওপিনে সেউজীয়া সেউজীয়া। আৰু আমি আহি এখন দলং পালোঁ। চাওক আপোনালোকে এই দলংখন কিমান ধুনীয়া। চাওক এই দলংখন নতুনকৈ বনাইছে চাগে। চাওক কি সুন্দৰ ভিউ, চাওক আপোনালোকে। सामान बांध सोचा नहीं दो बार इन शहरों की गिरफ्त से भगा मैं, एक गहरी सांस लेकर सब भूला भाई जादू सा है कुछ हवा में। झंझट से दूर हूँ, पड़ोसी की पीटी नहीं सुनी आज, जो करो जो करना नहीं डरना, कुछ अभी भी सोचे क्या सोचे की दुनिया। रहने दो या जाना मुझे घर नहीं, इनको विचारों की है जड़ वही। ये जो चमके तारे मेरे पे पूरी रात है, प्रकृति साथ है वो, जो करीब पास नहीं हम गरीब बात में फिर भी जी चारी है। अतीत की चादर ओढ़े खोया आज उन गुफाओं में है चंदा जाके पीछे चिपटा रात इन पहाड़ों के चमकता जुगनू जैसे तारे लाल में लपक के बांधा मैंने छाप छोड़े चला। বৰ্তমান আমি আহি আৰু মানুহ এজনক সুধিলোঁ। भटकता राम सफवारा হাই मैं एक बादल में चलता रहा, गगन बरस पड़ा तो ধুনীয়া খেতি কৰিছে। এইখন চাওক হিমালয়। বৰ্তমান আমি সঠিক জেগালৈ যাই পোৱাই নাই, অহাৰ পৰা যাই আছোঁ। सोचा नहीं दो बार इन शहरों की गिरफ्त से भगा मैं, एक गहरी सांस लेकर सब भूला भाई जादू सा है कुछ हवा में। झंझट से दूर हूँ, पड़ोसी की पीटी नहीं सुनी आज, जो करो जो करना नहीं डरना, कुछ अभी भी सोचे क्या सोचे की दुनिया। रहने दो या जाना मुझे घर नहीं, इनको विचारों की है जड़ वही। ये जो चमके तारे मेरे पे पूरी रात है, प्रकृति साथ है वो, जो करीब पास नहीं हम गरीब बात में फिर भी जी चारी है। अतीत की चादर ओढ़े खोया आज उन गुफाओं में है चंदा जाके पीछे चिपटा रात इन पहाड़ों के चमकता जुगनू जैसे तारे लाल इन फिजाओं में लपक के बांधा मैंने फीता छाप छोड़े चला। मुझे किस किसने क्या क्या कहा, भटकता रहा मैं सिर्फ आवारा। ऐसा गोरू बथान मैं एक बादल में चलता रहा, गगन बरस पड़ा तो आवा। কিন্তু পানী নাই। নদী পানী নহয় নদী, পানী নহয় নদী। হিমালয় পৰ্বত।
আগত একো জাগা পোৱা নাই চাই লওঁ ইহঁতৰ ধাৰণাটো কেনেকুৱা কিবা বেলেগ হ'লে আপোনালোকক জনাম বৰ্তমান যাই আছোঁ বৰ্তমান আগত থকা বুলি কৈছে কিন্তু আগত চব জংঘল বৰ্তমান যাই আছোঁ सामान बांध सोचा नहीं दो बार चलो की गिरफ्त से भगा मैं এটা বস্তু ভাল কিন্তু ইয়াত নেটটো বঢ়িয়া পাই আছে सवा में झंझट से বঢ়িয়া নেটৱৰ্ক আছে ইয়াত पड़ोसी की पीटी नहीं सुनी आज जो करो जो करना नहीं डरना कुछ আগত নিজৰা এটা থকা বুলি কৈছে আমি নিজৰাটো চাবলৈ যাই আছোঁ কিন্তু चारों की है সৰু নিজৰা হয় ये जो चमके तारे मेरे पे এতিয়া আপোনালোকক দেখাই আছোঁ আপোনালোকে চাই লওক गरीब बात में फिर भी जी चारी ए अति की चादर ओढ़े खोया आज उन गुफाओं में है चंदा जाके पीछे चिपटा रात इन पहाड़ों के चमकता এয়া চাওক जैसे तारे সুন্দৰ পৰিৱেশ फिजाओं में लपक के बांधा मैंने फीता छाप छोड़े चला मुझे किस किस ने क्या क्या कहा भटकता रहा मैं আমি পাহাৰৰ ওচৰত আছোঁ এয়া চাওক হিমালয় मैं एक बादल में चलता रहा আজিৰ অনুভৱটো কেনেকুৱা बरस पड़ा तो आवा গুগলে ভুল দেখাই আছে আমাক গুগলৰ মতে আহিলে আপোনালোকে কিবা কিবি ৰাস্তা পাব সেইকাৰণে আপোনালোকে নিজৰ মতে আহিব চাওক ওখ নদী নদীত পানী চানী একো নাই শুকাই গৈছে চব চাওক আমি কেনেকুৱা ৰাস্তাৰ মাজেৰে যাই আছোঁ বৰ্তমান আমি যি জেগালৈ যাম বুলি ভাবিছিলোঁ সেই জেগাটো পোৱা নাই বৰ্তমান আমি বেলেগ জেগাত আহিছোঁ Yes, sir. 360 degree view. सामान बांध सोचा नहीं दो बार इन शहरों की गिरफ्त से भगा मैं एक गहरी सांस लेके सब भूला भाई जादू सा है कुछ सवा में झंझट से এছা সৰু নিজৰা सुनी आज जो करो जो करना नहीं डरना कुछ अभी भी सोचे এছা প্ৰকাণ্ড গছ जाना मुझे घर में को विचारों की है जड़वई ये जो चमके तारे में भी पूरी रात प्रकृति साथ हो जो गरीब पास में हम गरीब बात में फिर भी जी এতিয়া অলপ ভিতৰলৈ যাই আছোঁ खोया आज उन गुफाओं में है चंदा जाके पीछे चिपटा रात इन पहाड़ों के चमकता जुगनू जैसे तारे लाख इन फिजाओं में लपक के बांधा मैंने फीता छाप छोड़े चला এছা সুৰংগ मुझे ওপৰৰ পৰা নিজৰাটো বৈ আহিছে भटकता रहा मैं सुखवारा নিজৰাটোৰ ভিতৰলৈ যাই আছোঁ এয়া চাওক ধুনীয়া গাছ আছে এয়া চাওক ধুনীয়া চায়া কি কৰিলি যে পানী কাহিনীকে হৈ গৈছে ডাঙৰ নিজৰা নহয় কিন্তু এটা সৰু নিজৰা বৰষুণ আহিলে ইয়াত বহুত পানী হয় বৰ্তমান আমি যাই আছোঁ ইয়াত বেছি ভাল নালাগিল এয়া চাওক সুন্দৰ পৰিৱেশ এয়া হাতীৰ গু হয় এয়া চাওক এইখন গৰু ফাৰ্ম হয় চাওক এইখন গৰু ফাৰ্ম আমি বৰ্তমান মানে আমি যি জেগাত যাম বুলি ভাবি আছিলোঁ মানে সেই জেগা বৰ্তমান পোৱা নাই আমাৰ বেলেগ ৰাস্তাৰে আহিলোঁ গুগলৰ মতে আহিছিলোঁ কিন্তু গুগলে ভুল ৰাস্তা দেখালে এতিয়া আমি বেলেগ ৰাস্তাত আহিছোঁ
ইয়াৰ পৰাই আৰু ঘূৰি যাব লাগিব আজি ভ্লগটো মই ইমানতে সামৰিলো যদিহে আপোনালোকে ভিডিঅ'টো চাই ভাল পালে তেনেহ'লে লাইক শ্বেয়াৰ ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব আৰু ভিডিঅ'টো কেনেকুৱা পালে কমেণ্ট কৰি জনাব ছাবস্ক্ৰাইব কৰিব নাপাহৰিব কিন্তু আজি বহুত কষ্ট হৈছে ইয়াত